अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by एसएस फिल्म्स मोतिहारी। म्यूजिक बाय सौरभ इस्माइल। तारा छोटा काके बाटे छोटिया रोइया रो बोलो या रो बोलो डीजे विकास योई बकिना रीगा सीतामढ़ी या रो बोलो योई बकिना हमारा लसारिया छोटा काला जामल योई बकिना हमारा लसारिया छोटा काला जामल योई बकिना होले योई बकिना तारा बेटा बाके बाटे छोटिया रोइया रो बोलो योई बकिना तारा छोटा काके बाटे छोटिया रोइया रो बोलो योई बकिना हमारा लसारिया छोटा काला जामल योई बकिना होले योई बकिना तारा बेटा बाके बाटे छोटिया रोइया रो बोलो योई बकिना तोरा छोटा काके बाटे छोटिया रोइया रो बोलो ओई बकिना सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। डीजे विकास तारा छोटा काके बाटे छोटिया रोइया रो बोलो रीगा सीतामढ़ी बावे सगरो सोर भइल मनावा बाटे खुश हो हमर जदी बात न मनब जाय म तोह से रूस हो बावे सगरो सोर भइल मनावा बाटे खुश हो हमर तू जदी बात न मनब त जाय म तोह से रूस हो नैहर के कहानी दिहल तो निशानी बखेलई बकिना नैहर के कहानी दिहल तो निशानी बखेलई बकिना हो खेलई बकिना तोरा बेटा भाके बाटे छोटिया रोइया रे बोलई बकिना तारा नन्हा के बाटे छोटिया रोइया रे बोलई बकिना बोला ना रोइया बकिना सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। रोइया बकिना तारा छोटा काके बाटे छोटिया रोइया रे बोलई या रे बोलई डीजे विकास रोइया बकिना रीगा सीतामढ़ी एहो सौरभ ये समरिया साथे लेके आई हो कि सहन के बबुआ के 500 रुपया दीह हाथ से तू गन के सुन सौरभ ये समरिया साथे लेके आई हो कि सहन के 500 रुपया दीह बबुआ के गन के रतन रतन समोरा कहल पतिया भुलई बतना संदीप दीप मोरा कहल पतिया भुलई बतना हम भुलई बतना तोरा बेटा बाके बाटे छोटिया रोइया रे बोलई बकिना तारा नाना के बाटे छोटिया रोइया रे बोलई बकिना हमारा लसारिया बबुआ ला जामल होई बकिना हमारा लसारिया छोटा काला जामल होई बकिना होले होई बकिना तारा बेटा बाके बाटे छोटिया रोइया रे बोलई बकिना तारा बेटा बाके बाटे छोटिया रोइया रे बोलई बकिना।